अनादर के बात हे, अइसे किहिस। त हाँ, त मोर आदेश बिगन तोला इहाँ से ये लंकापुरी में जाए बर मना हे। अइसने कहि दिस जी। त ओ करा हनुमान जी सहम गे। हनुमान जी ओ करा सहम गे, त हनुमान जी कथे, देख लंकनी, देख लंकनी, जादा ओ बात अउ जादा बढ़ा मत। या तो तोर मोर इही करा में सुलझात हँव तोर बात ला, अउ इही करा सुलझ जाबे त तो बनही। हाँ। बात हे, अइसे किहिस। हाँ। त हनुमान जी कथे, देख लंकनी, तोर महाराज राजा रावण हा, हाँ। ये सुनो, ये दई हो, ये काय मत करो, बता देथों। हल्ला मत करो। तोर महाराज रावण हा, हाँ। है ना? हाँ। का करिस? का करिस गा? याने चोराए बर गे रहिसे। हाँ। त कोनो ल पूछ के गिस। कोन ल पूछ के गिस गा? याने सीता ला हरण करके लानिस त कोनो ल पूछिस का? अइसने ढंग से ओने हनुमान जी ह ओ लंकनी ल पूछिस। हाँ। हैं? त एने रावण ह कोनो ल पूछिस का, ले बता। त रावण ह, हाँ। रावण ह कोन ल पूछ के सीता के हरण करिस, तेला बता ना भाई। अइसने कहिके हनुमान जी ह ओ लंकनी ल पूछिस। हाँ। त कोनो ल त नहीं पूछिस। हाँ। त मैं कइसे तोला पूछों? अइसे कहिके लंकनी ह, एने हनुमान जी ह रावण, एने लंकनी ला, ओकरा दू तीन एने मुटका दिस ना, त ओकरे मुटका से ओला का होगे? उल्टी होगे। त उल्टी ह काय? उल्टी ह विकार ए। एने उल्टी ह विकार ए। त ओ विकार के उल्टी ल करिस, तब ओला सत्संग होइस। एने उल्टी के विकार करिस। कोन ह? एने लंकनी ह। लंकनी उल्टी के विकार करिस भैया, अउ ओला ज्ञान के संगत, ज्ञान के मार्ग मिलिस, अउ हनुमान जी बतइस, अउ एने उही लंकनी बतइस कि हे महाराज, आज मोला सत्संग ह मिल गे, आज मोला अउ सत्संग करे के जरूरत नइ हे। ते रामदूत अउ हनुमान जी अस, मैं तो चरण कमल के एने दासी बन के रहे रहूं। अइसने कहिके ओह एने अपन कहाँ गंधर्व लोक चल दिस। इसी प्रकार से हनुमान जी ला प्रणाम करके ओह चल दिस। इसी प्रकार से आज सत्संग करे बर आए हन सबो झन, तो याने हनुमान जी के प्रकार अउ लंकनी के तरह हमन सत्संग करन, ताकि हमर जीवन सफल हो जाए। हम यही आप मन से वादा अउ ये का करत हन, एने व्याख्या करत हन अउ एने जो कुछ भी बोलत हन, एला सबो झन एने समझ के एने ये काम ला करो। काबर हमर मन करे ज्यादा मौका नहीं है बोले के।